जब आईपीएल के मैदान पर सुपर ओवर में मच गईल महाभारत, दिल्ली बनल अर्जुन आ राजस्थान रह गईल दुर्योधन। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, राजस्थान आ दिल्ली वाला बवाल मैच देखनी? अरे जी, कमाल हो गई। दिल्ली तो राजस्थान के चटनी बना के खा गई। पांडे जी, स्टार्क राजस्थान के तो सुपर ओवर में 11 ही रन देहलस और दिल्ली वाला 4 गो गेंदा में 13 रन उड़ा देहलस। तिवारी जी, स्टफ तो बम निकलस, सीधा छक्का ठोक के बोले, लो भैया राखो जीत के मिठाई। पांडे जी, केएल राहुल भी कम न रहलन, सटा सटा के चौका मारलस। तिवारी जी, पहले इनिंग में भी कम मज़ा न आयल। दिल्ली के 188 रन और जवाब में राजस्थान भी 188, पूरा फिल्मी सस्पेंस। सबसे बेजोड़ सीन तो उ रहल जब करुण नायर रन आउट भइलन, आधा क्रीज पर तक पहुंच गइलन, फिर उ बोलले अब तो भगवानो न बचा सकेला। अरे जी, संजू सैमसन चोट लगते ही मैदान छोड़ देलन। हमरा लागल कि ई हार के बहाना लगावत बा। पांडे जी, आ मोहित शर्मा के देखनी बाउंड्री पर कैच छोड़ के ऐसे लुढ़कलन जैसे साबुन पे पाँव फिसल गईल होई। अरे जी, रियांग परांग स्टॉप्स के कैच छोड़ देलन, वो भी हाथ में लेके छोड़ देलन, बोले न भैया हमके न पकड़े आवेला। ई सब छोड़ो पांडे जी, सबसे झटका तो उ लोग के तब लागल जब मैच टाई हो गईल और सुपर ओवर में दिल्ली सुपरमैन बन के उड़ल। पकड़ला तिवारी जी, दिल्ली के रिकॉर्ड बा सुपर ओवर में 5 में 4 जीत गईल। अब तो पंजाब भी पीछे छूट गईल बा। राजस्थान के हाल बेहाल बा, यशस्वी आ नीतीश के 50 भी काम न आईल। अरे वो नीतीश के स्टॉप कैच छोड़लन, बाद में कहले गलती से मिस्टेक हो गईल बाबू। पांडे जी, कुल मिला के ई दिल्ली वाला दिल जीत लेहलस। चलो अब अगला मैच के तैयारी करल जाओ, काहे कि आईपीएल में हर दिन नया तमाशा हो रहल बा। आप लोगन अपन राय कमेंट में बताई और चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।